श्रीशैलराजतनये चण्डमुण्डनिषूदिनी मृगेन्द्रवाहने तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। पञ्चविंशतिशालाढ्य श्रीचक्रपुरनिवासिनी विन्दुपीठस्थिते तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। राजराजेश्वरी श्रीमद् कामेश्वर कुटुम्बिनी युगनाघतते तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। महाकाली महालक्ष्मी महावाणी मनोन्मणि योगनिद्रात्मके तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। मन्त्रिणी दण्डनी मुख्या योगिनी गणसेविते भण्डदैत्यहरे तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। निशुम्भमहिषासुम्भे रक्तबीजादिमर्दिनी महामाये शिवे तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। कालरात्रि महादुर्गे नारायण सहोदरी विन्ध्यवासिनी तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। चन्द्रलेखालसत्पाले श्रीमत्सिंहासनेश्वरी कामेश्वरी नमस्तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। प्रपञ्चसृष्टिरक्षादि पञ्चकार्यधरन्धरे पञ्चप्रेताशने तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। मधुकैटभसंहर्ते कदम्बवनवासिनी महेन्द्रवरदे तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। निगमागमसंवेद्ये श्रीदेवी ललिताम्बिके ओड्याणं पीठगदे तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। पुणदेषु खण्डदण्ड पुष्पकण्ठलसत्करे सदाशिवकले तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। कामेशभक्तमाङ्गल्य श्रीमत्त्रिपुरसुन्दरी सूर्याग्निदुत्रिलोचनी तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। चिदग्निकुण्डसम्भूते मूलप्रकृतिस्वरूपिणी कन्दर्पदीपके तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। महापद्माटवी मध्ये सदानन्दविहारिणी पाशाङ्कुशधरे तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। सर्वमन्त्रात्मिके प्राज्ञे सर्वयन्त्रस्वरूपिणी सर्वतन्त्रात्मिके तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। सर्वप्राणिसुते वासे सर्वशक्ति स्वरूपिणी सर्वाभीष्टप्रदे तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। वेदमाता महाराज्ञे लक्ष्मीवाणी वशप्रिये त्रैलोक्यवन्दिते तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। ब्रह्मोपेन्द्रसुरेन्द्रादि सम्पूजितपदाम्बुजे सर्वायुधकरे तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। महाविन्ध्यासम्प्रदाये सविध्ये निजवैभवे सर्वमुद्राकरे तुभ्यं
चामुण्डायै सुमङ्गलम्। एकपञ्चाशते पीठे निवासात्मविलासिनी अपारमहिमे तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। तेजोमयी दयापूर्णे सच्चिदानन्दरूपिणी सर्ववर्णात्मिके तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। हंसारूढे चतुर्वक्त्रे ब्रह्माणि रूपसमन्विते धूम्राक्षसहन्त्रिके तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। माहेश्वरी स्वरूपै पञ्चास्यै वृषवाहने सुग्रीवपञ्चिके तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। मयूरवाहिष्ठवकरे कौमरीरूपशोभिते शक्तियुक्तकरे तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। पक्षिराजसमारूढे शङ्खचक्रलसत्करे वैष्णवी शङ्गिके तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। वाराही महिषारूढे घोररूपसमन्विते दशत्रायुधधरे तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। गजेन्द्रवाहनारूढे इन्द्राणी रूपवासुरे वज्रायुधकरे तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। चतुर्भुजे सिंहवाहे जटामण्डिलमण्डिते चण्डिके सुभगे तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। द्रष्टाकरालवदने सिंहवक्रे चतुर्भुजे नारसिंही सदा तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। ज्वलजिह्वाकरालास्ये चण्डकोपशमन्विते ज्वालामालिनी तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। भृङ्गिणे दर्शितात्मीय प्रभावे परमेश्वरी ननरूपधरे तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। गणेशस्कन्दजननी मातङ्गी भुवनेश्वरी भद्रकाली सदा तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। अगस्त्याय हयग्रीव प्रकटीकृतवैभवे अनन्ताख्यसुते तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। श्रीशैलराजतनये चण्डमुण्डनिषूदिनी मृगेन्द्रवाहने तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। पञ्चविंशतिशालाढ्य श्रीचक्रपुरनिवासिनी विन्दुपीठस्थिते तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। राजराजेश्वरी श्रीमद् कामेश्वर कुटुम्बिनी युगनाघतते तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। महाकाली महालक्ष्मी महावाणी मनोन्मणि योगनिद्रात्मके तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। मन्त्रिणी दण्डनी मुख्या योगिनी गणसेविते भण्डदैत्यहरे तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। निशुम्भमहिषासुम्भे रक्तबीजादिमर्दिनी महामाये शिवे तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्। कालरात्रि महादुर्गे नारायण सहोदरी
विन्ध्यवासिनी तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम् चन्द्रलेखालसत्पाले श्रीमत्सिंहासनेश्वरी कामेश्वरी नमस्तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम् प्रपञ्चसृष्टिरक्षादि पञ्चकार्यधरन्धरे पञ्चप्रेतासने तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम् मधुकैटभसंहर्ते कदम्बवनवासिनी महेन्द्रवरदे तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम् निगमागमसंवेद्ये श्रीदेवी ललिताम्बिके ओड्याणं पीठगदे तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम् पुणदेषु खण्डदण्ड पुष्पकण्ठलसत्करे सदाशिवकले तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम् कामेशभक्तमाङ्गल्य श्रीमत्त्रिपुरसुन्दरी सूर्याग्नित्रिलोचने तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम् सूर्याग्निदुत्रिलोचने तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम् चिदग्निकुण्डसम्भूते मूलप्रकृतिस्वरूपिणी कन्दर्पदीपके तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम् महापद्माटवी मध्ये सदानन्दविहारिणी पाशाङ्कुशधरे तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम् सर्वमन्त्रात्मिके प्राज्ञे सर्वयन्त्रस्वरूपिणी सर्वतन्त्रात्मिके तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम् सर्वप्राणिसुते वासे सर्वशक्ति स्वरूपिणी सर्वाभीष्टप्रदे तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम् वेदमाता महाराज्ञे लक्ष्मीवाणी वशप्रिये त्रैलोक्यवन्दिते तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम् ब्रह्मोपेन्द्रसुरेन्द्रादि सम्पूजितपदाम्बुजे सर्वायुधकरे तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम् महाविन्ध्यासम्प्रदाये सविध्ये निजवैभवे सर्वमुद्राकरे तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम् एकपञ्चाशते पीठे निवासात्मविलासिनी अपारमहिमे तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम् तेजोमयी दयापूर्णे सच्चिदानन्दरूपिणी सर्ववर्णात्मिके तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम् हंसारूढे चतुर्वक्त्रे ब्रह्माणि रूपसमन्विते धूम्राक्षसहन्त्रिके तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम् माहेश्वरी स्वरूपै पञ्चास्यै वृषवाहने सुग्रीवपञ्चिके तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम् मयूरवाहिष्ठवकरे कौमरीरूपशोभिते शक्तियुक्तकरे तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम् पक्षिराजसमारूढे शङ्खचक्रलसत्करे वैष्णवीसङ्गिके तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम् वाराही महिषारूढे
घोररूपसमन्विते दशत्रायुधधरे तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम् गजेन्द्रवाहनारूढे इन्द्राणी रूपवासुरे वज्रायुधकरे तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम् चतुर्भुजे सिंहवाहे जटामण्डिलमण्डिते चण्डिके सुभगे तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम् द्रष्टाकरालवदने सिंहवक्रे चतुर्भुजे नारसिंही सदा तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम् ज्वलजिह्वाकरालास्ये चण्डकोपशमन्विते ज्वालामालिनी तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम् भृङ्गिणे दर्शितात्मीय प्रभावे परमेश्वरे ननरूपधरे तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम् गणेशस्कन्दजननि मातङ्गी भुवनेश्वरे भद्रकाली सदा तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम् अगस्त्याय हयग्रीव प्रकटीकृतवैभवे अनन्ताख्यसुते तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम् अनन्ताख्यसुते तुभ्यं चामुण्डायै सुमङ्गलम्।